बिहार में बहार बा झूठ के लबार के, वाह वाह हाकिम के वाह सरकार के, बिहार में बहार बा झूठ के लबार के। रउआ सबके सामने हम रचना जौना के वाचन कर रहल बनी, ई आदरणीय रामजी सिंह मुखिया जी के लिखल रचना हो। आज से कई एक साल पहले वहाँ की रचना लिखले रहनी, लेकिन आज के समय में भी ई रचना कितना प्रासंगिक बाटे। ये रचना के सुनला के बाद रउआ लोग एह बात के पतियाई। बिहार में बहार बा झूठ के लबार के, वाह वाह हाकिम के वाह सरकार के, बिहार में बहार बा झूठ के लबार के। महंगी विकराल के, कोटा के माल के, सेठ के दलाल के, घोर भ्रष्टाचार के, बिहार में बहार बा झूठ के लबार के। चतुर चतुर चोनहर के, बुर्बक भग चोनहर के, कान डेब आन्हर के, कुकुर सियार के, बिहार में बहार बा झूठ के लबार के। भोचड़ भकलोल के, पोंगड़ बकलोल के, लूचा तिरछोल के, मूर्ख गंवार के, बिहार में बहार बा झूठ के लबार के। मोट माल मंत्री के छोट माल संतरी के, मोट माल मंत्री के छोट माल संतरी के, आधा इंजीनियर के आधा ठेकेदार के, बिहार में बहार बा झूठ के लबार के। नकली सेननिया के, जाली पिनसनिया के, कुछ कुछ कवियन के, ढेर पत्रकार के, बिहार में बहार बा झूठ के लबार के। प्रखंड के प्रपंच के, मुखिया सरपंच के, भूखंड कलंच के, सुखार के दहार के, बिहार में बहार बा झूठ के लबार के। ई रचना आदरणीय रामजी सिंह मुखिया जी के लिखल है। वर्तमान समय में आज से कई एक साल पहले वहाँ के रचना के रचले रहनी, लेकिन आज के समय में भी ये कितना प्रासंगिक बाटे ये हमनी के देख सके नहीं जा। रसबुनिया पेज के माध्यम से हमनी के यह प्रयास करनी जा कि जे भी भोजपुरी के विभूति रहल बाटे या फिर बा वहाँ सबके जौन कालजयी कृति बाड़ी सन उहनी के खोज के कहीं अलोता दबाइल बा तो ओजा से निकाल के रउआ सबके सामने राखी जा। जे भोजपुरिया बा उ तो बढ़ले बाटे, जे भोजपुरिया नहीं खे उहो जानो कि भोजपुरी साहित्य कितना समृद्ध बाटे। भोजपुरी के कुछ गीत संगीत में दूसरा तरह के भाव आगिला के चलते पूरा भोजपुरी के दरकिनार नहीं कल जा सकत। तब आज की प्रस्तुति कैसन लागल ई रउआ सब जरूर बताई। रउआ सब के यह प्रोत्साहन यह प्रबलन हमरा के फिर आगे ये तरह के रचनन के पाठ करे खातिर प्रेरित करी। बहुत बहुत धन्यवाद। रउआ सब अपन समय दे के सुन। जय भोजपुरी, जय भोजपुरिया।